दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन। और इन्ना एन निमन क्लास 11-12 नू बचना, यानी कि कत्थखीरी पुथी ता खीरिन बचतओन। आ खीरी गही नामे हिके पिस्ता मुक्का कोरंजो खड़खा। और ई खीरिन टूड़ुस हिकदस बिरेंदर उराँव देवड़ा। देवड़ा गही अर्थ भगत मनी, हाँ। मझी मझी नू एन खीरी नू जे ओत्था बक बरओ अदी गही मने हूँ निमन तेंगोन, हाँ। तो एरा, पिस्ता मुक्का कोरंजो खड़खा, इदी गही अर्थ एन्देर मनी का यानी ख़ोख़ा बरचका मुक्का, यानी कि जे अयंग मन्ना तो इन्द्रिम कारणवश बबस अगर नन्ना मुक्का नन्दस, नन्ना अयंग बेंजरदस, तो आ मुक्का गही जे व्यवहार मनी, आद एकासे चाल चलन जे मनी, आद एकासे मनी, अदिन ई खीरी नू तिंका रई। तो पिस्ता मुक्का कोरंजो खड़खा, यानी ख़ोख़ा बेंजरका अयंग गही व्यवहार एकासे मनी, कोरंजो जे खंजपा मनी, आद एकासे खड़खा रई। अन्नेम अदी गही हूँ एन्देर चाल चलन मनी, अदिन ई खीरी नू तिंका रई, यानी कि ख़ोख़ा बरचका अयंग गही जे व्यवहार एकासे कोरंजो लेखा खड़खा रई, आ कत्थन इसन तिंका रई, हाँ। तो इन्ना नाम ई खीरी नू बचओत आगे, हाँ। तो लगे एन घोखदन का नीम एंग्है वीडियोन एरदर आ बारी पुथी अरा पेन धरअर की जरूर ओक्कदर हअन। और अक्कुन जे नीकिम खीरी एंग्है वीडियोन एरा लगदर, आर पुथिन हूँ लेले ओक्के, और पुथी नेखय गुसन मल्ला, आर थिथगर ती खीरिन खेबदन ओड़अर दरा मेनके, हाँ। तो लगे नाम दिरी मल ननर की खीरिन ओरे ननोत, हाँ। एरा खीरी एन्देर रई। ढेर उल्ला ता कत्था तली ओन्टे पद्दा नू एड़ो बेकेत रहचर। ढेर उल्लन ता कत्था हिके ओन्टे पद्दा नू एड़ो बेकेत, यानी कि मुक्का मेत। एड़ो बेकेत गही जे कत्था मनी आद मुक्का मेत गही कत्था मनी, पति पत्नी गही कत्था मनी, हाँ। रहचर। आर गही ओन्टा सोना बेसे कुकोय ख़द्द रहचा। एकासे सोना बेसे अकय कीमती ओन्टे कुकोय ख़द्द, मइय्याँ ख़द्द रहचा। तम्बस गही नामे पिरकुवा अरा तंग्यो गही नामे किरपा रहचा। एरा आ जे सोना मइय्याँ रहचा, आ एड़पा नू जे एड़ो मुक्का मेत रहचर आर गही मेतस गही नामे पिरकुवा अरा तंग्ख़ई गही नामे किरपा रहचा, हाँ। अरा लेल्ली ख़द्द गही नामे करमी उइका रहचर, यानी कि पिरकुवा और किरपा गही तंग्दा गही नामे रहचा करमी, हाँ, उइका रहचर। ओन्टे एकला ख़द्द मन्ना ती तंग्यो तम्बर गही दुलार बलार जोलजना ती इरनी मन लेखा परदा हेल्लरा, यानी कि एड़ो झनर गही लोला, अयंग बंग गही लोला ख़क्खना ती, प्यार ख़क्खना ती, आ मइय्याँ ख़द्द जे रहचा इरनी मन, जेका आद कड़रका हूँ नन्नर इरनी मन ती, नेखय पल नू झी आर इरनी कड़रका नन्नर होले आर गही पल नुजना बढ़ियर मनी काली, एन्ने आलर बअनर, हाँ। तो आ इरनी मन जे रई आद अकय मेच्छा, मतलब परदनुम परदनुम परदी, हाँ, अन्नेम तुरथेम परदी काली। आ इरनी मन ती ई करमी मइय्यन जोक्खा नंजका रई का आद अयंग बंग गही लोलन आद ख़क्खिया अरा इरनी मन लेखा परदा हेल्लरा। जुक्किम बछर नू, यानी कि जोक बछर नुम, यानी कि थोड़े ही वर्ष में बछर नू करमी तंग्है संगियर ती परदना नू कट्टिया केरा। करमी गही जोड़ा पड़ियर ने रहचर आर ती एन्देर करमिया, करमी जे रहचा आद आर ती मेच्छा परदिया केरा। तंग्यो तम्बर अकय दुखे मना हेल्लरर अरा ताम ताम जिया नू घोखा हेल्लरर का नम्है ओन्टा एकला कुकोय ख़द्द रई, इदिन गा बीसोम चिओम होले एमन नी पलादरी ननो। यानी कि जोक उल्ला नुम जे करमी रहचा आद परदा हेल्लरा तंग्है जोड़ी पाड़िर ती, तो अयंग बंगर गे दुखे मना हेल्लरा का ओन्टे एकला नम्है मइय्याँ ख़द्द रई, अदिन गा नाम बीसोम चिओम, आद नमन पलादरी मल ननो, एन्ने बअर की तंग्यो तम्बर दुखे मना लगियर, हाँ। कुक्कोस रअना होले पलादरी ननोस पहें, यानी कि बबू ख़द्दस रअना होले पलादरी ननोस पहें। एन्ने बअर जिया जिया नू खोबरारआ हेल्लरर, जिया जिया नू खोबरारना, यानी कि दुखे मना हेल्लरर, हाँ। जोक बछर गूटी आसे ईरियर मुन्दा ख़द्द ख़र्रा मन्ना गही पता मल लग्गिया, यानी कि कुछ बछर आर पाबी ईरियर, असरा ईरियर का और ख़द्दर मनोर मुन्दा ख़द्दर मल मंजर, हाँ, मल मना लग्गिया। ख़ने करमी तंग्यो तंग आलासिन बाचा, ख़ने करमी तंग्यो तंग्है आलासिन बाचा। हइदगे नीन और ओन्टे कनिया मुक्का बेद्दा, यानी कि और ख़द्दर मल मनालनर आंगे ना नीन नन्ना मुक्का नना और ओन्टे मुक्का नना एन्ने तंख़ई बआ लगी। किरपा गही कत्थन पिरकुवस मेंजस अरा बाचस कोड़ेम बअदी मई गा नमन पलादरी मलम ननो, यानी कि नीन कोड़ेम बअदी मइया गा नमन पलादरी मलम ननो एन्ने आस हूँ बअदस। एन्देरगे का इदिन गा बीसो तिम, यानी कि एन्देर ना का इदिन गा नाम बेंजो तिम, बीसो तिम, हाँ। हई एंग्है पलादरी नना गे नन्ना मुक्का ओन्दरना चाड़ रई, हाँ, नमन पलादरी नना खतरी गे नन्ना मुक्का ओन्दरना अकय जरूरी रई, चाड़ रई, हाँ। एन्नेम बाच नखरनेम बेंजरना गही उल्ला हूँ हेद्दे अंड़सिया केरा, एन्नेम कत्था कत्था मंजा और बेंजरना गही उल्ला हूँ अंड़सिया केरा, हाँ। नन्ना अयंग बेद्दना गही। नन्ना आलर बेंजरना गही ओरे हूँ, मतलब, नन्ना आलर बेंजरना गही ओरे हूँ नना लगनर, यानी कि पद्दन ता आलर चाहे नन्ना आलर हूँ बेंजरना गही सराजमा आरिन ननालनर। एन्ने बेड़ा नूम पिरकवस हूँ ओन्टे कनिया मुक्का बिद्दियस, यानी कि एन्ने बेड़ा नूम पिरकवस हूँ ओन्टे नन्ना मुक्का बिद्दियस। हाँ, चाँड़े चाँड़े पाही गुट्ठी उन्ताचस अरा पूसे चन्दो नू बेंजा मंजा केरा, यानी कि होरमिन चाँड़े चाँड़े नंजर और पूस चन्दो नू एन्देर, हनी बेंजा मंजा केरा, हाँ। पूस चन्दो नू बेंजा मंजा केरा। पुना ओन्दरका ख़ई गही नामे अंगनी रहचा। पुना को जे कनिया ओन्दरर बेंजरस पिरकवस आस गही ना, अदी गही आली गही नामे रहचा अंगनी, हाँ। बेंजरका ख़ोख़ा मुन्द बछर नू ओन्टे बबू ख़द्द मंजा, मुन्द बछर यानी कि तीसरा साल नू, हाँ। बबू ख़द्द मंजा, इदिन एरर पद्दन ता होरमा आलर अकय खुसमारर, इदिन एरर की पद्दन ता होरमा आलर अकय खुसमारर। अक्कु होरमा इतमानी कत्था हिके का नीकिम हूँ खुसमारओर अन्नेम ईर गही पद्दा नू ता आलर हूँ अकय खुसमारर। नामे पिंजना उल्ला, यानी कि नामकरण उल्ला, नाम, एका उल्ला नामे पिंजताना मंजा उल्ला, हाँ। पद्दन ता नता होरमा आलरिन ओना मोख़ा गे एड्डचस। अरा ख़द्दस गही नामे अकलू उइयस, यानी कि एका उल्ला ख़द्दस गही नामकरण नामे पिंजरआ लगिया, उल्ला पद्दन ता नता लग्गू होरमा आलरिन मेख़नर और बबुस गही नामे एन्देर अकलू नामे उइनर, हाँ। लेल्लेस तंग्यू तम्बर गही ईख नू रअना रअर की दव दविम परदा हेलरस, यानी कि लेल्ले जे बबुस कुन्दरस आस अयंग बंगर गही लोला ती आस दव दविम परदा हेलरस। नाख चान मनते मनते और ओन्टे ख़द्द मंजा, यानी कि चौथा साल मनते मनते और ओन्टे ख़द्द मंजर, हाँ। ईसिन हूँ मुन्ता ख़द्दस बेसेम रिझरंग ती नामे पिंजर अरा ओन्डर मुखर, यानी कि 4 बछर मनते मनते और ओन्टे बबुस मंजस। आसिन हूँ रिझरंग ती आलर हनी ओन्डर मुखर और आस गही हूँ नामे पिंजियर, हाँ। इवंदा उल्ला गूटी नू करमी पकम चेड़ा पेल्लो मंजा केरा, यानी कि इवंदा नन्ना मुक्का बिद्दी मेंजरस तम्बस, तसे आस गे दू झना ख़द्दर मंजर। तो इवंदा गे एन्देर करमी जे रहचा आद भरखर जवान पेल्लो मंजा केरा, हाँ। तंग्यू तम्बर गही एख नू रअर आद करमी दव ले उल्लन खेपआ लगिया, यानी कि अयंग बंगर गही एख नू एका बारी करमी रहचा, आ बारी आद तंग्है उल्लन दव ले खेपआ लगिया, यानी अदी गही जिनगी दव दविम बितआ लगिया। पहें अक्कु ओन्टा पुना अयंग ओन्द्रका ती अदी गही बोलता नू दुखे मना लगिया, यानी कि अयंग बंग जैसे पहली अयंग जे रहचा आद गही, अदी गही एख नू रअर की करमी दव दविम तंग्है जिनगिन बिताबआ लगिया। मुन्दा नन्ना अयंग गही बरचका ख़ोख़ा अदी गही बरचका ख़ोख़ा अदी गही बोलता, बोलता गही अर्थ जीव मनी, हाँ। बोलता, यानी कि जीव, जिया, इदिन बअत, जिया। हाँ, मंजा केरा, करमी दव उल्लन खेपआ लगिया, पहें अक्कु पुना अयंग गही बरचका ती अदी गही बोलता नू दुखे मना लगिया, एन्देर गे का पुना ओन्द्रका अयंग, मतलब अदी गही जिया नू दुखे मना लगिया, एन्देर गे का पुना ओन्द्रका अयंग, तंग्है ख़द्दारिन भैर एंग्है ख़द्द बआ लगिया, मतलब कि अयंग बंग गही एख़ नू रहचा आ बारी करमी अकय दौ ती रआ लगिया, मुदा ख़ोख़ा बरचका अयंग गही बरचका ख़ोख़ा अदिगे दुखे मना लगिया। एन्देरगे का ख़ोख़ा ओन्द्रका अयंग तंग्है ख़द्दारिन भैर एंग्है ख़द्द बआ लगिया, एन्ने कारण रहचा। अरा करमिन अदिन भैर ख़न्न ती हूँ एरा मल एरा लगिया, यानी कि तंग्है ख़द्द जे जनमाचकी रहचा बबू ख़द्दारिन, आरिन एकला तंग्है ख़द्द बआ लगिया और करमिन भैर ख़न्न, यानी कि तंगआ बेटी लेखा मल एरा लगिया। आद नलख नन्नन हूँ लंडी, मतलब आद नलख नन्ना नू हूँ लंडी मल रहचा, यानी कि नी करमी। आद नलख नन्ना नू हूँ लंडी मल रहचा, अरा पक्कम लूरगर कुक्कोय हूँ रहचा, यानी कि आद नलख नन्ना नू लंडी मल नना लगिया और अकय लूरगरिया कुक्कोय हूँ रहचा, हाँ। बिड़पुत्ता नलख नना लगिया, एका उल्ला हूँ अन्नेम मल रआ लगिया, यानी कि बिड़पुत्ता पैरी ती जे नलख नन्नो बीड़ी पुत्तना गाटी नलख नन्नुम रआ लगिया, हाँ। इदी गही नलखन पद्दन ता आलर एरर दरा हैकट मना लगियर, यानी कि हैकट, यानी कि आश्चर्यचकित, आद भैर उल्ला नलख नन्नुम रआ लगिया। अदी गही नलख नन्नन एरर पद्दा ता आलर हैकट मना काला लगियर। बेड़ा कट्टा लगिया होले भोंगा भोंगा नलखन नना लगिया, यानी कि बेड़ा मल पूरना बेसे लग्गो, बीड़ी पुत्तना बेसे लग्गो होले आद एन्देर तंग्है नलखन पूरा नना गे भोंगा भोंगा नलखन नना लगिया। तंग्है अड़ासड़ी कुकोयर ती नलख नन्ना नू गोट्टा पद्दन ता आलरिन ईदकी चिचकी रहचा, यानी कि अदी गही जोड़ा पड़िया नी और कुकोयर रहचर आर ती बग्गे आद नना लगिया और होरमा आलर अख़आ लगियर का आद तंग्है जोड़ा पड़ियर ती बग्गेम नलख ननी और अदिन होरमा आलर ईरका रहचर पद्दन ता, हाँ। अदी गही नलखन एरर नन्ना नन्ना पद्दन ता आलर तंगआ तंगआ ख़द्द ख़र्रर गे जुड़ी जुमा बआ खतरी गे घुखा हेल्लरर, यानी इन्दा नलख नना लगिया करमी। अदिन एरर नन्ना नन्ना दूसरे दूसरे गांव के लोग भी उसको देख करके अपना बेटा लोग के लिए, मतलब विवाह करने के लिए लोग सोचते थे। हाँ, पहें तंग्यो तम्बर कुक्कन मल चोदर, यानी कि होरमा आलर गेच्छे गेच्छन ता पद्दन ता आलर हूँ आरिन जुड़ी जुमा बआ गे बआ लगियर मुदा तंग्यो तम्बर कुक्कन मल चोदर लगियर, यानी कि आर हामी मल गछरआ लगियर बेंजा गे। हाँ, पुना तंग्यो अदी गने मल दव मनते काला लगी, यानी कि जे पुना तंग्यो जे बरचकी रहचा, बरचा, आद एन्देर करमी गने मल दव मना लगिया। हाँ, पुना तंग्यो गही कत्था करमी गही कपड़े नू नीनते काला लगी मुदा एन्देर हूँ बआ पोल्ला लगिया, यानी कि दव मल दव हुरमी कत्थन तंग्है ख़ोख़ा बरचका अयंग गही कत्थन मेना लगी मुदा आद एन्देर बओ, एन्देर हूँ बआ पोल्ला लगिया। हाँ, इवंदा नलख ननी अदिन पद्दन ता होरमा आलर अख़नर अन्नु हूँ पुना तंग्यो भैर उल्ला अरा माख़ा बीरी हूँ केबते रई, यानी कि पद्दन ता आलर होरमर अख़आ लगियर का आद भैर उल्ला नलख ननी अन्नु हूँ जे ख़ोख़ा बरचका अयंग रहचा आद उल्ला ना माख़ा करमिन किबरनुम रआ लगिया, आ कत्थन इसन बाचका रई। हाँ, तंग्यो हूँ एन्देर बआ पोल्ली, तंग्यो हूँ एन्देर बआ ओंगो बेचारी, आद हूँ तो चुपेम रआ लगिया हन। एन्देर गे का अक्कु आद धंगरिन बेसे रआ हेल्लरा, यानी कि आद हूँ एन्देर हूँ बआ पोल्ला लगिया, एन्देर ना का आद हूँ एड़पा नू धंगरिन नलख ननुर बेसे रआ लगिया। हाँ, अरा अदिन हूँ ख़ोख़ा ओन्द्रका मुक्का अनैत खिलपत नना लगिया, यानी ख़ोख़ा ओन्द्रका जे मुक्का रहचा आद एन्देर करमी तंग्योन अकय दुखे चिआ लगिया, अदिन अकय खिलपत चिआ लगिया। हाँ, तो एन घोखदन का इवंदा गाटी नीम खीरिन दव लेकन बुझुरकर हन। हाँ, तो इदी ती आगे नाम नन्ना उल्ला ई खीरिन बचओत। तो इन्ना गे इवंदिम, ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे और वीडियो दव लगिया होले लाइक, शेयर अरा सब्सक्राइब नना के बअके निम्है संगेरिन और जरूर ती जरूर निम्है पढ़ो संगेरिन ई वीडियो गुट्ठिन एदके ताकि आर पढ़आ ओंगोर और परीक्षा नू दव नंबर ती पास मना ओंगोर। तो इन्ना गे इवंदिम, ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे। होरमरिन दव माख़ा।